बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बाल कृष्ण लाल की जय। धर्म प्रेमी बंधु, ये आध्यात्मिक महाविराट संत सम्मेलन 18वां जिदी पहली सफा है और जिदा छेवां दिन है। धर्म प्रेमी बंधु, संत सम्मेलन बिच्चा, सत्संग बिच्चा, कथा बिच्चा केह् लभदा ऐ? असेंगी ज्ञान मिलदा ऐ कि परमात्मा दे घरै गी रस्ता केह्ड़ा जंदा, केह्ड़ी सड़क जंदी ऐ जेह्ड़ी सिद्धी परमात्मा दे घर जंदी। एह्दे बिच्चा ज्ञान प्राप्त होंदा ऐ। सांच बराबर तप नहीं, झूठ बराबर पाप। जिसके हिरदे सांच है, उसके हिरदे आप। परमात्मा कुदे हिरदे बिच ऐ? जेह्ड़ा धर्म दा पालन करदा ते जेह्दे हिरदे अंदर सच है। और जो आया है वो जाएगा, राजा रंक फकीर। कुछ सिंहासन चढ़ चले, कुछ बांधे गए जंजीर। सानू दुख साढ़ा पुत्तर नहीं देआ दा। जे कुसै गी कोई पुत्तर दुख देआ दा ना, ते ओह् मत सोचै मिगी पुत्तर दुख देआ दा ऐ। ओह् ओह्दे कर्म दुख देआ करदे न, उन्न बी उसी कुतै दुख दित्ते दा होगा। असेंगी कर्म गै सुख दिंदे, कर्म गै दुख दिंदे। धर्म प्रेमी बंधु, अच्छे अच्छे कर्म ते परमात्मा दी भक्ति करनी चाहिदी ऐ। संतें दी, ब्राह्मणें दी, कुल देवता दी पूजा करनी चाहिदी ऐ, क्योंकि एह् सानू मार्गदर्शन दिंदे न, असेंगी रस्ता पांदे न कि एह् रस्ता जंदा ऐ परमात्मा दे घर। फिर लोक बिच बी साढ़ा भला होंदा ते परलोक बिच बी साढ़ा अच्छा होंदा, दो लोक साढ़े सुधरदे न। लोक बिच जीने दा पता लग्गी जंदा ऐ कि माता पिता गी कि'यां जानना चाहिदा ऐ, गुरु गी कि'यां जानना चाहिदा ऐ, बड्डे दा सम्मान कि'यां करना चाहिदा ऐ, एह् असेंगी ज्ञान प्राप्त होंदा। धर्म प्रेमी बंधु, संसार दे सारे फल पकदे न ते मिट्ठे होंदे न, लेकिन इंसान स्वरूपी फल पकदा ऐ ते कौड़ा होंदा ऐ। बुड्ढा कुसै गी चंगा नहीं लगदा। अगर सत्संग सुने दा होऐ, ज्ञान होऐ, ते बुड्ढे माता पिता दी बी पुत्तर सेवा करदा ऐ, ते पिता बी बुड्ढे होने दे नाते ओह् बी समझदा ऐ, मिगी केह् करना चाहिदा ऐ, हर मोड़ उप्पर बदलना चाहिदा ऐ। जिसलै बच्चा होऐ ते जवान आह्ले कर्म नहीं करने, जिसलै जवान होऐ ते फिर उन्न बच्चे आह्ले कर्म नहीं करने। बुढ़ापा आई जा ते जवानी आह्ले कर्म छोड़ी देने। 50 साल दे बाद बनप्रस्थ च चली जाना, घर बैठे दे गै सन्यास लेई लैना। सन्यास ऐ कुसै चीज दा त्याग करी ओड़ना, सो नास। धर्म प्रेमी बंधुओ,